जितना कोरोना के लेके देश में पॉलिटिक्स नहीं के होत, उससे ज्यादा भोजपुरी में विवाद हो रहा है। एक विवाद खत्म नहीं के होत तले दूसर विवाद शुरू हो जाता, और विवाद शुरू होखला पे अगर आप दर्शक हैं उनका पर आरोप लगावता नहीं तो वो गलती मानत नहीं खन चाहे। या तो देखी एक अच्छा कलाकार के होला या तो इग्नोर कर देखिए, लोग के तो कुछ ना कुछ कहें कि लोग के केहू माना ना कर सकता। ये लोग बहुत दुनिया में फैलल बा, हर आदमी कंपटीशन हर जगह भरल बा। एक आदमी के केहू जे सपोर्टिव बा वो ओकरा काम के अच्छा कर रहा बा, दूसरा के कुछ ना कुछ बोलबे करी, तो ओकरा के इग्नोर करे के काम है कलाकार के। और ओमे आई के ना आग में घी डालल, खुद ही अपन पक्ष रखल हो चल मामली क्लियरिफिकेशन कर रहा बानी भाई हमें गलती नहीं है, हो नहीं है, गुंडई काहे करता नहीं। अब तक आप भोजपुरी में भोजपुरी कलाकार के चोर सुन ले हुकम के चोरी करता रे। अभी आई ला जौन की कितना गंदा सोच बाड़े, अनपढ़ गवार बाड़े, दूसरा के कॉपी करता रे कलाकार, मतलब जौन भी कोई आरोप लागल बा चोर हवन हवन भोजपुरी कलाकारन पर लागत गिल बा, सिंगर कलाकार पे एगो नया भोजपुरी कलाकार के रूप देखे के मिल रहा बा, गुंडा। और भोजपुरी कलाकार गुंडा भी निकल रहा बड़े। हाँ भैया कहता रे अगर हम अपन गीतकारी छोड़ देम नू, हम अपन छोड़ देम नू तो गुंडा बन जाए, आ गुंडा जे करता उनकर गुंड दिखा देम हम गायकी। ये हम बात करल बने आप लोग समझता नहीं। अखिलेश कश्यप जी जे भोजपुरी का इतना मतलब उनका हम इतना माने नहीं, इतना हिट गाना दिले बड़े, अब तो शौक होके लागल बा महाराज। आपके शर्म नहीं खे आवत का तमीज। आपके लास्ट 3-4 वीडियो हम देखले बानी जौना में एक महेश पांडे के आप गाड़ी दिले बनी में माफी मांगे आइल बनी, ओकरा लास्ट में आप क्या कहता नहीं, धमकी नु देता नहीं कि ना सुधरब लोग तो देखावे के पड़ी, हमारे दोसर को रास्ता होता, हम तोहरों से भी बड़ गुंडा हई। ऐसे सुबह आप एगो वीडियो डाल रहा बानी आपके गाना चाची के जौन विवाद भइल पता ना क्या आप लोग लाइन लिखत नहीं, कहाँ तक अंदर घुस जाता नहीं जा। आप लोग तो अवार्ड दिहल चाहता, हमारा लागत आप लोग का अवार्ड दिहल जाता। ऐसा जब आपका आप टाइटल लिखत रही तो आपके ना न समझ में आई रहे, पब्लिक तो आवाज उठाइबे करी तो क्लियर करी ना वो चीज के लाइव आके, कब धमकी कह देता नहीं तो छोड़ देनी राइटर तो हम गुंडा बन जाई। आपके लास्ट 3 लाइव अभी जो नहीं है फेसबुक तो वो देखनी है। अब मतलब कलाकार के क्या होगे चाहिए महाराज। आप साफ दिखता नहीं कि माई बहन के गाड़ी दे रहा बानी महेश पांडे के, अब फिर कहते नहीं हमारा मुंह से गाड़ियों ना निकलेला, केहू के भाड़ा बुला भी ना निकलेला। मतलब आपकी दुमुहा वाला रूप लोग पहचानत नहीं खे पहचानते, आज के बाद हम पहचानाई लोग के। गुंडई के आप कैसे कहते, मतलब धमकी आप दें तो पब्लिक के। आप कलाकार हैं नू, राइटर ही करती, कितना अच्छा लागेला सुने में गाना आपके, लेकिन तनी ऐसा तो शर्म करी कि आप धमकी दे रहा बानी, कि उस सवाल उठा रहा पब्लिक उठा रहा बा, तो पब्लिक के आप जवाब दी ही ना, तो इग्नोर करी आप काम पे लागी। या तो आपके 2 मकसद हो जा देख रहा बा कि आप जानबूझ के विवाद के और उंगली कई के अपन गाना हिट करावता नहीं कि हमारे गाना में कोई वो लोग सुने जो नहीं के चाहते वो सुने। अब हमेशा हर चीज में आपके साथ ही का विवाद होला, सवाल बाटे, और सब सवाल का हम क्लियर करते हैं, छोड़ी सब होत रहेला। लेकिन आप जो गुंडई वाला बात कहनी है नू कि हम गीतकारी छोड़ के गुंडई करम, न तो आप धमका रहल बानी दर्शक के, चैलेंज दे रहल बानी। सबके पता बा कि वो सिंगर ना बने तो कुछ ना कुछ कही के कामे ली, केहू या तो भूखे मरेला ना। आपके मतलब अपना गायक के मतलब राइटर बनला पे गर्व नहीं है। जानते नु आप जहाँ पहुँचल बनी आवे खातिर कितने लोग के सपना बाटे, कितना लोग मुकाम हो रहा बा, और आप इतना उच्च पद पे होके इतना पॉपुलर होके ऐसा शब्द कहते नहीं। आपके खुद आपके फैन जे बाड़े नु, आपके फैन उनका दुख लागत हुई, लेकिन मजबूर बाड़े कि वो स्टार के चलते, खेसारी लाल यादव के चलते उनका नाम पे आप रोटी सेक रहा बानी, ऐसे वो आपके गाना सुने पर मजबूर बाड़े। लेकिन आप एक इंसान ठीक नहीं खे, इंसानियत आपके अंदर नहीं खे, जब आप धमकी दे रहा बानी। काहे धमकी दे रहा बानी? आप धमका के दर्शक के मतलब एथी करम, क्योंकि जब केहू सवाल आपसे पूछ रहा बा तो जवाब दी, गुंडई ना चली आपके कि जे धमका के देख रहा कि हम दिखा देम गुंडा बन जाइम, तोहरों से बड़ हई हम का हई, मतलब ऐसा शब्द हम कह ना सकत नहीं। क्या ऐसा आदमी हमनी के बोले ला ना, आपके सवाल के जवाब देवे के पड़ी। सब लोग आपके चमचा ना बन सकता, कुछ लोग रिपोर्टिंग करे और एंकरिंग करे भी आवेला। आप जिस लोग के बोलबाला तभी तक रही जब सही रिपोर्टर और सही न्यूज चैनल आई आप लोग के बीच में। कल आप हमरों के धमकावे लागम तो याद रखो, जैसे एगो सैनिक बॉर्डर पे तैनात बाड़े नु,
अपन जान के बिना परवाह कैले, उसने भोजपुरी खातिर जा परवाह बिना कैले खड़ा बानी। ठीक बानू, आप डरत हो हम ना अपन न्यूज एंकरिंग छोड़म, ना कुछ छोड़म, ना ही गुंडा बनम, बस ऐसा ये सवाल पूछत रहम। आप लोग बताई जा, इनकर वीडियो आप लास्ट तक देखी जा, तीनों वीडियो में हम लास्ट देखनी है। सबसे खराब लागल है कि आप लोग समझ का ले बन जा भोजपुरी इंडस्ट्री के। आप लोग को बोलवाना चाहिए कि कुछ हुआ आप लोग जौन आपके मनमर्जी चलता धमकी देम जा पब्लिक के, गुंडा बने के आप धमकी देता नहीं। इतना कुछ बदनामी बा, अश्लीलता, चोरी का ना बदनामी भोजपुरी के देनी जा। अब भोजपुरी का स्टार कलाकार गुंडा कही हम बा। अरे कलाकार के दिल कोमल होला, ओकरा आवाज, ओकरा जबान से हमेशा मीठा मीठा शब्द निकलेला, ऐसा मीठा शब्द निकलेला और दुश्मन के भी उ शब्द छू जाला। आपके शब्द आपके फैन के भी चोट पहुंचा रहा बा, आपके चाहे वाला के भी चोट पहुंच। वीडियो बनैती ना मजबूर हो गई है, आपके एक वीडियो देखनी उससे ना बैक टू बैक आप 3 वीडियो में आपके गुंडा बने के धमकी दिहल हम नजर आनी है, जिसमें आप गुंडई के धमकी दे रहा बानी, पब्लिक के सामने धमका रहा बानी। सवाल केहू खड़ा कर रहा बा, केहू आप पे आरोप लगा रहा बा, तो क्लियर करी। हम आपके गाना और ऐसे कुछ से विरोध हमारा नहीं खे, मतलब क्या बा वो पब्लिक बाड़े। पब्लिक आपसे सवाल जब पूछ रहा बड़े कि टाइटल उनका पसंद नहीं किया, चाहे वो एक आदमी होगा चाहे 1000 आदमी होगा, आपके जवाब देवे के चाहिए, ना तो इग्नोर करी। कितने लोग इग्नोर कर रहा बा, कितने लोग कितना सवाल उठ रहा बा, ये आप लोग बताई जा। आप लोग जे आप लोग दर्शक बने जा रहे के भगवान लोग कहेला, जनता जनार्दन लोग कहेला। अब आप लोग के हाथ में बाटे कैसन लोग के सपोर्ट करे के बा और कैसन लोग के बहिष्कार करे के बा। शायद भोजपुरी में भी बहुत कुछ होखे वाला बा। लॉकडाउन तो बहुत कुछ बदल दिलस, बॉलीवुड के बदल दिलस कई गो तब हमारा लगा था भोजपुरी में भी बदलाव आवल जरूरी बा। आप लोग रेडी होकी जा, तैयार होकी जा और भाई पे प्यार आशीर्वाद बनेले रखी जा। का नाम बा आप लोग के बारे में नीचे कमेंट सेक्शन में राय दी जा। जय भोजपुरी, एकता बना कर रखी जा।